जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। मैं हूं आप मन संग प्रकाश। स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। हमर पहुना एक ऐसे कार्यक्रम जेमा हमन आप मन सो भेंट करवाथन ऐसे लोगन मन सो, जिन मन अपन काम से, अपन मेहनत से अउ अपन कला के द्वारा प्रदेश मा अउ देश मा अपन एक खास पहचान बनाए हे। तो हमर पहुना के आज यही कड़ी मा आज हमर बीच हमर स्टूडियो मा आए हुए हवय छत्तीसगढ़ लोक कलाकार भैया सूरज श्रीवास जी। सूरज जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार, राम राम। शुरू ले शुरुआत करबो, आप मन अपन बारे में बतावा, आप मन कहाँ के रहवैया हवा और कहाँ आप मन के शिक्षा दीक्षा होए है? मोर शिक्षा दीक्षा अउ यहीं के मैं पैदाइशी हूँ, बिलासपुर के ही। पुराना पावर हाउस देवरी खुर्द के। अभी 3 साल हो गए मैं कोरबा गेवरा में ही निवास करत हूँ। भैया, आप मन छत्तीसगढ़ लोक कलाकार हवा, तो ये जो छत्तीसगढ़ लोक कलाकार के रूप में आप मन की शुरुआत कब ले होइस? वैसे तो मैं 14 साल से ये क्षेत्र में मैं आ चुके हूँ। और पहली मैं डांस वांस भी करत रहे हूँ, डांस सिखावत भी रहे हूँ, कोरियोग्राफी भी करत रहे हूँ। अच्छा। अभी 5 साल होए हे ये संगीत के लाइन में आहे। और आज आप मन देखत हो, सुनत हो लोक गायक के नाम से। तो आप मन जैसे बतात हो, आप मन डांस के क्षेत्र में भी रहे हो, नृत्य के क्षेत्र में रहे हो, तो कहाँ-कहाँ आप मन अपन प्रस्तुति दे चुके हो? वैसे नृत्य के क्षेत्र में बहुत सारा परफॉर्मेंस करे हूँ, लेकिन जब से मैं लोक गायक में आए हूँ, लोक गायक में आए हूँ, कार्यक्रम दे ला स्टार्ट करे हूँ, तो वैसे बहुत जगह से सम्मान मिले हवय। जैसे हमर ताला महोत्सव, जो बिल्हा क्षेत्र में हवय, और जांजगीर महोत्सव, जेमा जाज्वल चिन्हारी के सम्मान प्राप्त होए हे। और वैसे ही अनेक जगह से भी जो मोला सम्मान प्राप्त होए हे। तो जैसे कि आप मन बतात हो कि आप मन कई जगह अपन जो कला है ओकर प्रदर्शन आप मन कर चुके हो, जैसे कि जाजल महोत्सव में कर चुके हो, ताला महोत्सव में आप मन कर चुके हो, तो आप मन यहाँ न्यूज़ 36 के जो स्टूडियो है वहाँ का सुनात हो हमला? वैसे जैसे मोर फेमस गीत है, जो लोग मोला सराहना करे है। बिल्कुल। और जेन मा मोला लोग सिग्नेचर, आजकल तो अंग्रेजी के शब्द हो गए, हाँ, हाँ। तो सिग्नेचर गीत भी कहे जा सही बात है कि हर कलाकार के एक ऐसे दौर आथे, कोई ऐसे गाना होथे जेखर द्वारा ओला खास प्रसिद्धि प्राप्त होथे, ओ गाना से ओला प्रसिद्धि प्राप्त होथे। जी। तो इसने आपो मन के कोई गाना होही? हाँ, हवय। तो आप मन ला ऐसे सुना सकत हो। जी, बिल्कुल, स्वागत है। अब वो ऐसे गीत है कि लोग ला मैं देखे हूँ कि आदमी मन मान सम्मान करे खातिर म कुछ भी कार्य करथे। और किस्म किस्म के गीत संगीत है, पारंपरिक गीत है। तो मैं सोचे हूँ कि गीत ऐसे ढूंढना चाहिए कि कम से कम लोगन के मुंह में, जुबान में रहना चाहिए। तो जैसे अभी शादी बर बिहाव होवत है, ऐसे भी सीजन आवैया है। सही बात है। तो ओमा जैसे हमन लड़की लेहे ला जाथन या बिहाव करे ला जाथन, तो हमन ससुर ला ज्यादा मान सम्मान देथन। सही बात। काबर कि वो ससुर ही ऐसे होथे कि अपन बेटी ला हमर बर बिहाव करके भेज देथे और हमर घर के लक्ष्मी बनाथे। बिल्कुल। ओखरे नाम से ही ये गीत के प्रस्तुत करे हन और वो बहुत ही सम्मानजनक भी होइसे और वही मोर सिग्नेचर गीत हो गए। बिल्कुल, हमू मन सुनना चाहबो ओला। जी। आदाब, सत श्री अकाल, जय जोहार, राम राम, पाँव परत हौं ससुर। नाम हवय मोर सूरज श्रीवास, छत्तीसगढ़ मा हवं मैं खास। नई खेलौं मैं सट्टा अउ तास, रहिथौं मैं सबसे बिंदास। सुन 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 सुनावं तोला, देख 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 दिखावं तोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। नई मांगव मैं गाड़ी मोटर, सुनत हस ससुर, नई मांगव मैं गाड़ी मोटर, टूटहा साइकिल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। गोवा ला छोड़ दे हौं, देसी म काम चलाहौं हो। देसी ला छोड़ दे हौं, मउहा म निपटाहौं। अजी खर्चा पानी कम करके, सुनत हस ससुर, खर्चा पानी कम करके मैं सूरज पइसा ला बचाहौं। तोर पाँव परत हौं ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। तोर पाँव परत हंव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला। का बात हे, अतका सुग्घर गीत। सही बात हे कि छत्तीसगढ़ म अगर आप मन ला एक संबंध जोड़ना हे, तो सबले पहिली तो ससुर ला ही इम्प्रेस करे ल पड़थे। सही बात हे। अच्छा, ये गीत जैसे रचना होइस हे, ओखर बाद ये गीत ह हर डीजे म चले लगिस, शादी बर बिहाव म चले लगिस। तो हमर दोस्त यार मन कहिस कि एखर ससुर तो चलबे करत हे, ते एखर तोड़ एक ठा अउ निकालव कहिस। अच्छा। त मैं ओखर लिए फिर सास के लिए निकाले हंव। अच्छा। अहू ला आप मन ला सुनाना जरूर चाहंव। स्वागत हे। अब वो गीत ऐसे हे कि ससुर ह तो मान गे, अब सास ला भी मनाना हे, तो सास ला कैसे मनाना हे? अच्छा। तो वो ऐसे हे, तोर पइयां लागों सास, तोर बेटी हे मोर खास, तोर पइयां लागों सास, तोर बेटी हे मोर खास, अजी ससुर ला मैं मना डरे हंव, हाँ, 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 ओ, अरे ससुर ला मैं मना डरे हंव, नाव हे मोर, नाव हे मोर। सास ह पूछथे, "त का नाव हे रे?" त मैं केहेंव, "सूरज श्रीवास, तोर पइयां लागों सास, तोर बेटी हे मोर खास।" ऐसे। का बात हे। तो संगवारी हो, अभी अउ सुग्घर सुग्घर गीत सूरज जी कना हमन सुनबो। फेर अभी बेरा हो गे छोटे से ब्रेक लेके, आप मन बने रहो हमर संग, हमर कार्यक्रम हमर पहुना मा। तो ओला छोटे से सुनना चाहिए। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। अउ हमर पहुना कार्यक्रम मा ब्रेक से लहुटे के बाद अब हमन फिर से हमर जो पहुना हवय, छत्तीसगढ़ लोक कलाकार भैया सूरज श्रीवास करा गोठ बात करबो। तो सूरज जी, आप मन के परिवार मा अउ कोन कोन हवय? मोर परिवार मा वैसे सिर्फ अभी मोर माँ हे अउ ओखर आशीर्वाद से ही मैं चलत हूँ। अच्छा, तो आप मन बतात हव कि आपके परिवार मा अभी आप मन के माँ हवय, तो माँ के कतका आप मन ला सहयोग प्राप्त होथे? आप मन जो ये क्षेत्र मा हवा, छत्तीसगढ़ लोक कला के क्षेत्र मा, तो माँ के कतका सहयोग रहिथे एमा? अब माँ के ही इच्छा से, अब माँ जगत जननी के ही इच्छा से जो भी होवत हे, तो माँ के आशीर्वाद से ही होवत हे। बहुत ही सपोर्ट देथे, आशीर्वाद देथे। हर जगह मैं जब जाथंव, तो चरण छू के ही निकलथंव, तो मोला बोलथे, "जा बेटा, कामयाब जरूर होबे।" ऐसे देखे जाथे सूरज जी कि हर लोक कलाकार के कोई ना कोई एक प्रेरणा जरूर होथे, जेला प्रेरणा स्वरूप मान के ओहा अपन जो लोक कला के क्षेत्र हे, ओमा प्रवेश करथे। तो का आप मन के जीवन में भी कोई ऐसे व्यक्ति हवय, जेला आप मन प्रेरणा मानथव? हाँ, मानथव। काबर कि जब मैं नृत्य करत रहे हूँ, तो हमर आदरणीय जो सबले ओला परिचित कराए के बातें नहीं है, सबे झन जानथे हमर आदरणीय नीलकमल वैष्णव जी, जो वही मोर गुरुदेव, वही मोर प्रेरणा स्रोत है। अच्छा। और जो गीत संगीत के लाइन में जब आए हूँ, तो ओखरे आशीर्वाद से ही आए हूँ। अच्छा, तो नीलकमल वैष्णव जी करा आप मन के मुलाकात कब होइस हे? वो तो जब मुलाकात होइस हे, जेन समय मैं जब डांस करत रहे हूँ, तो 2004 में। तो जब 2004 में जब मुलाकात होइस हे, तो उस समय तो डांसिंग के क्षेत्र में रहे हूँ, तो बहुत ही मोला पसंद करे, मोला अपन बेटा कस माने लगिस। अच्छा। और हमन एक अच्छे मित्र के साथ साथ एक अच्छे भैया टाइप के बात करत रहेन, लेकिन धीरे धीरे ओकर प्रति ओला देख देख के कुछ सीखे लगेंव, तो ओला गुरुदेव माने लगेंव। अउ आज के डेट म ऐसे कि भी हर जगह गांव गांव म ओखर चेला जरूर मिलही, लेकिन ऐसे कहि सकत हूँ मैं हा कि ओखर मेन चेला मैं हरव, काबर कि वो हमर कान ला फूंके हे, मोला दीक्षा दिए हे। अच्छा, अच्छा। तो ओखर मेन चेला मैं ही हरव। तो छत्तीसगढ़ में तो अउ भी कई झन कलाकार हवय, जैसे कि दिलीप षड़ंगी हवय, जैसे कि दुकालू यादव हवय, तो आप मन ला नीलकमल वैष्णव जी मा ऐसे का बात हे जेन ह सबसे ज्यादा अच्छा लगिस हे? काबर ओखर गीत संगीत जो हवय, जो हृदय ला छू देथे। और बहुत ही सिंपल और सरल व्यक्ति हे, सीधा साधा भी हे। और कुछ भी पूछबे त अपन दिल मा बात ऐसे नहीं रखय, कड़वाहट नहीं रहय। और हर चीज के लाइन ला बहुत ही सादगी से बताथे, जेन ला मैं महसूस करेंव, तभे ओला गुरु मनाए हंव। अच्छा, अच्छा। तो जैसे आप मन बतात हव कि नीलकमल वैष्णव जी के जो गाना हवय, तेन ह आप मन के हृदय ला छू जाथे। तो ऐसे कोई गाना जेला आप मन हमला सुनाना चाहत हो हा, जेन नीलकमल वैष्णव जी के गाना हवय, जेन आप ला सबसे ज्यादा प्रिय हवय? अब ओखर तो अनेकों गीत हे, बहुत ही प्रिय हे। दो चार लाइन हो जाए। हाँ, ओखर गीत हवय पहली, सबे झन श्रोतागण मन सुने हव। नीलकमल के चंदा रानी रे, आ रानी मोर। ये गीत हमर आदरणीय गुरुजी नीलकमल वैष्णव जी के आय। अच्छा। तो मोला कहिस कि ऐसी टाइप के गीत आप मन भी गावव। अब मोर चेला हो तो कम से कम आप मन कुछ करके दिखाहव तभे तो। तो फिर ये गीत महू लिखेंव। अच्छा। काबर कि मैं सूरज हूँ तो चंदा रानी मोर में ज्यादा फिट होही। सही बात है। त ये गीत के रचना करेंव और रिकॉर्डिंग भी होइस, आप मन ला सुने बर भी मिल जाही। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। क्या बात है। तोर सुरता मोला आथे। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। कइसे जियों रे तोर बिना रे, कइसे जियों रे तोर बिना रे, मन ह मोर हदराथे। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। सात जनम के किरिया ल खा के, छोड़ दिए मोला अपन बना के। कइसे जियों रे तोर बिना रे, कइसे जियों रे तोर बिना रे, मन ह मोर हदराथे। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। मोर चंदा रानी, तोर सुरता मोला आथे। ये गीत के रचना का बात है, अतका सुघर आवाज आप मन पाए हो, एकर लिए आप ला बहुत बहुत बधाई। त सूरज जी, आप मन अलग-अलग गांव म जात हो, कई जगह जात हो अपन प्रस्तुति देहे बर, तो वो गांव म जाए के बाद कई प्रकार के फरमाइश घलो होत होही, तो ऐसे कौन सा गाना है जेकर फरमाइश सबले ज्यादा होथे? वैसे तो मोर गीत तोर पाँव परँव ससुर, तोर बेटी ल दे दे मोला के ज्यादा फरमाइश होथे और बहुत मोर ख्याल से चार-पांच बार गवाथे चे। अच्छा। और वैसे ही गीत अभी यूट्यूब के नाम से फेमस हवय, चाहे नचा ले चाहे गवा ले। अच्छा। तो आप मन ला छोटे से सुनाहूँ। बिल्कुल। चाहे नचा ले चाहे गवा ले, रहिथों रे जुगाड़ मा। सूरज श्रीवास नाम हवय मोर, जनम लिए हंव असाढ़ मा। तोला डर काहे के परे हवय वो, दुनिया जावय रे भाड़ मा। तोला डर काहे के परे हवय वो, दुनिया जावय रे भाड़ मा। चाहे नचा ले चाहे गवा ले, रहिथों रे जुगाड़ मा। सूरज श्रीवास नाम हवय मोर, जनम लिए हंव असाढ़ मा। तोला डर काहे के परे हवय वो, दुनिया जावय रे भाड़ मा। तोला डर काहे के परे हवय वो, दुनिया जावय रे भाड़ मा। सबो के सुनेंव परख ल पाएंव, मतलब के संगवारी हे। सबो के सुनेंव परख ला पाएंव, मतलब के संगवारी हे, आज मोला ठुकराए वो रानी, काली तो मोर पारी हे। कोन देवय रे पंदोली रे मोला, नइ चढ़हंव चना के झाड़ मा। कोनो देवय रे पंदोली रे मोला, नइ चढ़हंव चना के झाड़ मा। तोला डर काहे के परे हवय वो, दुनिया जावय रे भाड़ मा। तोला डर काहे के परे हवय वो, दुनिया जावय रे भाड़ मा। का बात है, अतका अतका सुग्घर सुग्घर गाना के कलेक्शन आप मन के पास है, चाहे वो हृदय ला छुए वाला गाना हो, चाहे हंसी ठिठोली वाला गाना हो। बहुत बहुत बधाई आप ला कि आप मन अतका सुग्घर आवाज पाए हो और ओखर माध्यम ले छत्तीसगढ़ म ही नहीं बल्कि देश म भी ए नाम ला अपन बगरात हो। एखर लिए आप मन बहुत बहुत बधाई के पात्र हो। त सूरज जी, जैसे आप मन अलग-अलग जगह प्रस्तुति देहे जात हो, अलग-अलग गांव म प्रस्तुति अपन देत हो, तो लोगन मन के का कहना रहिथे? आप मन ला लोगन जब मिलथे तो आप मन ला का कहिथे? वैसे तो आजकल लोगन मन मिलथे तो आजकल के अंग्रेजी शब्द म सब झन ला फैन कहे जाथे। हाँ, हाँ। तो सब संगी संगवारी मन मुलाकात करथे, हाथ वाथ मिलाथे। आजकल तो पूरा जगह जगह छोटे से लइका मन के पास तो मोबाइल है। तो भैया थोड़ा सा सेल्फी ले लेथन, थोड़ा सेल्फी ले लेथन। तो ऐसे सब फोटो वोटो भी खिंचाथे। और मोला बहुत अच्छा भी लगथे कि सब धीरे धीरे इतना पसंद करथे। भले जैसे भी हो, कि कम से कम गांव, शहर, सबे जगह से उतना मान सम्मान मिलत हे। तो अतका फैन मन कना आप मन के मुलाकात होथे, तो ऐसे कोई किस्सा आप ला याद आत होही कि कोनो फैन कना आप मन के मुलाकात होइस होही, अउ ओखर द्वारा कहे हुए कोई खास ऐसे वाक्य जेला आप मन हमर दर्शक मन कना साझा करना चाहत हो? हाँ, वैसे बोलिस हे, बहुत झन मिलथे फैन मन ह। कई झन कहिथे, "भैया, मोरो नाम से गीत बना देबे।" अच्छा। अउ मोरो नाम से गीत गा दे। तो वैसे बहुत सारा करे भी हंव। और कहिथे भी कि ऐसे ऐसे गीत लिखे करव कि कम से कम दिल ला छुए। अच्छा। तो कई सबके आजकल छोटे से छोटे और बड़े से बड़े सबके हृदय में दुख तकलीफ तो भराएच हे। कोनो कम कमात हे त या कोनो ज्यादा कमात हे त। ज्यादा कमात हे तेन ला इच्छा ज्यादा जागृत रहिथे कि आज ये लेना है, आज वो लेना है, और कम कमात हे तेखर तो ज्यादा तकलीफ रहिथे। तो वैसे ही मोला बोलिस हमर फैन मन ह कि कम से कम दिल ला छुए के नाम से कुछ गीत बना। अच्छा। और वैसे ही हमरो जब मैं सबसे अलग होएंव कि हमर आदरणीय गुरुदेव से आशीर्वाद ले करके जब बाहर निकलेंव, तो मोर चारों तरफ अंधियार रहिस हे। अच्छा। तो ऐसे गीत के रचना होइस कि मैं करंव त करंव का। त इमन तो बाद में जब सुपरहिट होइस हे, ओकर पहली ये गीत ल मैं लिखे रहेंव, तो बहुत लोगों मन ला भी पसंद आइस हे। अच्छा। तो आप मन ला सुनात हूँ। जी, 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 बिल्कुल। वो जो दिल ल छुए वाला गाना है, ओला हमन सुनना चाहबो। जैसे कि जो आप मन के जो फैन हवय, तेन मन जो डिमांड करथे कि दिल ल छुए वाला कोई गाना सुनावा, तो आज हमू मन आप मन से ये अनुरोध करत हन कि कोई ऐसे गाना सुना दो जो सही में दिल ल छू जाए। जरूर। हत रे दगाबाज, हत रे दगाबाज, काबर मारे तैं इशारा। अब तो जी लेहूँ या तोर सुरता के सहारा। अब तो जी लेहूँ मैं तोर सुरता के सहारा। हत रे दगाबाज, हत रे दगाबाज, काबर मारे तैं इशारा। अब तो जी लेहूँ या तोर सुरता के सहारा। अब तो जी लेहूँ मैं तोर सुरता के सहारा। मया बढ़ा के तैं हा आस ला लगाए, दगा देहूँ सूरज ला कहि के नइ बताए। संग धराए दारू के, संग धराए गांजा के बनाए तैं आवारा। अब तो जी लेहूँ या तोर सुरता के सहारा। हत रे दगाबाज, हत रे दगाबाज, काबर मारे तैं इशारा। अब तो जी लेहूँ या तोर सुरता के सहारा। अब तो जी लेहूँ मैं तोर सुरता के सहारा। अब तो जी लेहूँ या तोर सुरता के सहारा। का बात है, आपके गाना सही म हृदय ल छू के अंतस म समा जाथे। त सूरज जी, अभी बेरा हो गए है छोटे से ब्रेक लेहे के, तो हमन आप मन से फिर गोठ बात करबो। संगवारी हो, अभी एक ठन ब्रेक बर रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो हमर पहुना। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। अउ हमर पहुना मा आज हमन बातचीत करत हन भैया सूरज श्रीवास करा। तो सूरज जी, आप मन ला देख के ऐसे लगत है आप मन कुछ विशेष प्रकार के वेशभूषा धारण करे हो, तो विशेष प्रकार के आप मन, एक आपके गेटअप हेवय और रुद्राक्ष वगैरह सब आप मन पहिने हो, तो एखर पीछे का कारण है? दरअसल ये हा अब भक्ति म ही शक्ति होथे। तो हमर आदरणीय गुरुदेव के साथ म मैं गे रहे हूँ पुरी। तो वहाँ से आशीर्वाद मिलिस। तो ये सब जहाँ जहाँ मैं ह जात हूँ, तो कोनो ह महामाई के, तो कोनो भैरवनाथ के, तो कोनो ह पुरी के, कोनो वृंदावन के, और कोनो ह माँ वैष्णो देवी के। तो सब ये धारण वहीं से करे हूँ और उतारे की इच्छा भी नहीं होय। अब एला हम 24 घंटा पहिनेच रहत हूँ। अच्छा, अच्छा, ठीक। तो सूरज जी, जइसे आप मन छत्तीसगढ़ लोक कलाकार हो और एक खास प्रसिद्धि आप मन ला छत्तीसगढ़ में मिल चुके हवय, लेकिन अगर छत्तीसगढ़ के जो लोगन हे, जो गांव के दूर दराज के जो लोगन हे, उमन आप तक पहुंच बनाना चाहत हे, आपके गाना ला सुनना चाहत हे, आपके गीत म गुनगुनाना चाहत हे, त ओखर का माध्यम हे? आप मन कामा कामा उपलब्ध हव? अब जैसे मैं ह 2 साल पहली अपन छोटे से मोबाइल से ही अपन यूट्यूब चैनल डाले हूँ और जितना भी प्रसिद्धि मिले है तो यूट्यूब चैनल के ही माध्यम से मोला मिले है। अच्छा। जो सिर्फ सूरज श्रीवास सर्च मारिहव तो पूरा गीत मोर टोटल वीडियो जितना है सब दर्शक मन ला देखे ला सुने ला भी मिलही। और जितना भी मेहनत है वह तो सब मोर चैनल में ही है। मैं कोनो भी बड़े कंपनी से जुड़े नहीं हूँ। अच्छा। और जो भी है गुरुदेव के आशीर्वाद है, माँ जगत जननी के आशीर्वाद है, मोर आशीर्वाद है और मोर पर्सनल ही यूट्यूब चैनल है, अपन गीत मन ला वही में ही डालता हूँ। वैसे लोगन मन से जुड़े बर आजकल फेसबुक भी एक बढ़िया माध्यम है, तो का आप मन फेसबुक में घलो हव? हाँ, फेसबुक। चल चल मोर सजन। अच्छा। और फेसबुक के माध्यम से मतलब बहुत ही लोगन मन के आशीर्वाद प्रदान होवत है, बहुत लाइक भी होथे, शेयर भी होथे और अपन यूट्यूब के लिंक भी डालता हूँ और नहीं बन पड़े तो डाउनलोड भी कर देता हूँ। आदमी मन इसने देखा और सब झन मोला आशीर्वाद वही में ही मिलथे। तो फेसबुक में आप मन के पेज के का नाम है? वो है डबल लिखा है, सूरज सूरज श्रीवास। सूरज श्रीवास। हाँ, सूरज सूरज श्रीवास लिखा है यूट्यूब। अच्छा, सूरज सूरज श्रीवास। जी। जी जी जी। तो सूरज जी, जइसे आप मन अतका सुग्घर सुग्घर गाना गाथव, तो एक गाना ला लिखथे कौन? और अभी तक से ऐसे मोला 5 साल से मेहनत एमा करत हूँ और ऐसे कोनो मोला लिख के तो नहीं दे है। हाँ। पर जो मोर फेमस गीत हे, तो मोर आदरणीय हमर पेड मास्टर ओम प्रकाश जी, अच्छा। तेन तोर पाँव परत हँव ससुर ला लिख के मोला बताए रहिस हे। तो हमर आदरणीय गुरु जी ला पहली दे दिस गाना ला। तो वो बोलिस कि ये समय नहीं चल सकय गाना। तो ओमा मैं मॉडिफाइड करे हूँ कि वो, अच्छा। कि ओमा रैप आजकल चलत हे, रैप सॉन्ग। हाँ। तो ओमा मिला करके गीत लगाए, तो आज सब झन सुनथे और मोला आशीर्वाद दिस हे और ओही म ही मोर सिग्नेचर गीत हो गे। बिल्कुल, अभी कुछ समय पहले हमन देखत भी रहेन कि स्क्रीन में आप मन आत रहो, बिल्कुल जैसे आज के एक नवा ढंग के चलत हे, रैप एक माध्यम हे। जी। तो एखर विचार आप मन के कैसे आइस? काबर ऐसे हम हिंदी सिनेमा में भले ही देखे ला मिलथे, हाँ। फिर छत्तीसगढ़ में आप मन कैसे सोचे हो कि मोला छत्तीसगढ़ी में रैप करना हे? अब आदमी के पसंद आय, काला काला पसंद। अभी किसम किसम के गीत गवैया निकल गए हे और किसम किसम के गीत संगीत हो गए। अब जनता जनार्दन के ही प्रेम हे कि कब कौन सा गाना ला हिट कर दे। आजकल तो डीजे के जमाना हे। सही बात हे। तो डीजे के अनुसार से गीत ला बनाएन और वो डीजे वाले मन ला पसंद हे, जो जगह जगह चलाइस। अच्छा। और वही म फेमस। तो ये रैप जो आप मन गाथव, तो एखर कतका रिस्पॉन्स पब्लिक कति ले आप मन ला प्राप्त होथे? अब रिस्पॉन्स और अब उखर मन के मया दुलार हे, जेतका मिले हे। अब कर्मा, जस, ददरिया, पंथी, ये सब जो भी हवय हमर संस्कृति के अनुसार से काम करत हन और मया दुलार मिलत हे हमर जनता जनार्दन से। त सूरज जी, आप मन छत्तीसगढ़ लोक कलाकार हो और एक लोक कलाकार के रूप म आप ला जाने जाथे। लोक कला के मतलब ही ऐसे होथे कि जेमा सिर्फ आप मन गीत संगीत के माध्यम से नहीं, अपन अभिनय के माध्यम से भी जाने जात हो। जी। तो अभिनय के क्षेत्र म का आप मन रहे हो और कौन कौन सा फिल्म म आप मन काम कर चुके हो? जी, वैसे फिल्म के अनुसार से 2008 या 9 के बात हे, जेन म पहली मोला मौका मिलिस मोर नानकुन घर वाले पिक्चर के नाम रहिस हे, जेन म मैं भैरवनाथ बने रहे हूँ। और सेकंड फिल्म फिर 10-11 के बात हे, मोहनी फिल्म म, जेन म कॉमेडी के रोल करे। और कटक रिकॉर्डिंग होइस, जेन म मैं गीत भी गाए और ओमा अभिनय मैं खुद करे हूँ। अच्छा। फिल्म के नाम मोहनी। अच्छा। और अभी हाल में एक साल पहली रिलीज होइस हे प्रेम के बंधना, अनुज शर्मा जी ओमा मेन नायक हे। और जेन म कॉमेडी के रोल करे हूँ, छोटे से रोल हे, जो भी मोला मिलथे अभिनय के, चाहे छोटे हो चाहे बड़े हो, कलाकार तो कलाकार होथे। सही बात हे। करत जात हूँ, निभात जात हूँ। सही बात हे, कोई भी जो रोल होथे वो छोटे या बड़े नहीं होय संगी हो। ओमा जो कलाकार अपन अभिनय के माध्यम से जो ओमा रंग भरथे, वो ह ओला छोटे या बड़े बनाथे। तो सूरज जी, ये बताओ आप मन कि आप मन के अभी नवा का प्रोजेक्ट आत हे, कौन सा फिल्म में आप मन हमला नजर आहू? पहली तो आप मन आ ही चुके हो विभिन्न तरह के फिल्म में। अच्छा, फिल्म भी आथे और मोर एल्बम भी आथे। नांग नागिन के एक ठो गीत गाए हूँ। अच्छा। और वो बहुत ज्यादा सुने बर मिलही दर्शक मन ला। और अभी फिल्म आने वाला है, बेटी एक मार्मिक कथा। बेटी एक मार्मिक कथा। तो अपन ये फिल्म के बारे में बताओ कि एकर थीम का है, का बारे में ये फिल्म ये बेटी के ऊपर है, महिला के ऊपर है, जो बाल विवाह कर दिए जाथे। अच्छा। जेला नारी जाति मन ला पता नहीं रहे, बच्चा से शादी कर दिए गए है, तो ओला का मतलब पता रही कि हमर परिवार का है, पति पत्नी का है, एकर बारे में जानकारी नहीं रहे। वो धीरे धीरे पढ़े लिखे बर चल देथे और ओमा आप मन ला देखे ला मिलही। कभू तो ऐसे मोर चरित्र ही ओसना नहीं है, हाँ, हाँ। पर ओमा मैं हा विलन के रोल करे हूँ, जेन ला कहिथे गुंडा के रोल। विलन। जी। तो आप मन के संग म अउ कौन कौन सा कलाकार हे, जेन मन हमला ए फिल्म म नजर आही? एमा हवय हमर आदरणीय राम यादव जी और बहुत ही फेमस फेमस लोग हे, जेला मैं जल्दी से नाम थोड़ा सा भुला जाता हूँ। अच्छा, अच्छा। जी। तो आप मन ये बताओ कि ये फिल्म के दौरान आप मन के अनुभव कैसना रहिस हे? फिल्म ला करते हुए आप मन के कैसे अनुभव रहिस? अब मैं शुरू से डांसिंग के क्षेत्र में भी रहे हूँ और कॉमेडी भी करत रहे हूँ। ठीक है। और ये में पहली बार मैं विलन के रोल करे हूँ, जेन में अच्छा भी लगिस भी है और हर सब चीज ला हट हट के रोल करना चाहिए। तो ओमा मैं खुश हूँ। अब जैसे अब फिल्म आही, तब जैसे बड़े बड़े फिल्म में अमरीश पुरी मन दिखथे, ओसने शायद महू ला कोनो पसंद मतलब एक खास तरह के आपके अवतार हमला देखे ला मिलही। हाँ जी, हाँ। तो फिल्म के कोई ऐसे सीन जो आप मन ला याद आत होही, जेन आप मन हमर दर्शक मन कना साझा करना चाहत हो? हाँ, वो फिल्म में मोर नाम है, बड़ा उटपुटांग नाम है, छेड़ू। छेड़ू। बड़ा हटके नाम हे। बहुत हटके नाम हे। अउ ओकर सरनेम हे जबरन। जबरन। तो कोई भी लड़की ला जहाँ देखंव, अउ देखत रहेंव, अच्छा। तो ओकर हाथ ला पकड़ लेंव, अच्छा। तो वो ह मोला छोड़ावय कि का करत हस, ते कोन हस, काबर मोला पकड़े हस? तो मैं कहंव, मोर नाम हे छेड़ू, छेड़ू जबरन। ये मोर भाव, वो हे, स्टाइल हे ओमा। का बात हे। तो सूरज जी, जैसे अगर छत्तीसगढ़ लोक कला के हम बात करन, गीत के अगर बात करी, तो कई प्रकार के गीत होथे, जैसे सुआ हे, ददरिया हे, पंथी हे, जस गीत हे। तो आप मन कोन कोन प्रकार के गीत गाथव? कर्मा, सुआ, ददरिया, पंथी, जस, ये सबे गीत अभी गाए हंव। तो अभी तो कुछ समय पहिली हमन आप मन से हृदय ल छुए वाला गीत सुन चुके हन, हंसी ठिठोली वाला गीत सुन चुके हन, प्रेम भरे गीत सुने हन आप मन सो। लेकिन अब हमन कोई देवी गीत सुनना चाहबो आप मन सो, तो आप मन से अनुरोध हे कि हमर दर्शक मन के लिए एक आध ठो देवी गीत सुनावव। वैसे तो मोर बहुत सारा देवी जस गीत निकले हे, मोर महामाई के जयकारा, अउ लग लग करत हे जिभिया, अउ गरबा खेले माँ भवानी, जेमा एक मोर गीत हे जो सबसे ज्यादा मोला प्रिय लगथे, जेन ला, ये गीत ला तीन शख्स जो हमर आदरणीय गुरुदेव भी गाए हे अउ हमर आदरणीय बालमुकुंद पटेल जी भी गाए हे। अउ वो गीत के भाव ऐसे हे कि हमर गुरुदेव आदरणीय गाए हे, अपन ढंग से गाए हे, अउ वो हमर बालमुकुंद पटेल जी भी अपन अपन ढंग से गाए हे। तो छोटे छोटे सुनाहूँ, फिर मैं अपन गीत ला सुनाहूँ। बिल्कुल। अब वो भाव ऐसे हे, हमर आदरणीय गुरुदेव गाए हे, नीलकमल वैष्णव जी। नेवता नेवत के माता तोला बुलावंव, नव रंग चुनरी चढ़ाहूँ माँ, हो मैया नव रंग चुनरी चढ़ाहूँ माँ। अब येला हमर गुरुदेव गाइस। ओखर बाद हमर आदरणीय, ओखर से पहिली के गाए हुए बालमुकुंद पटेल जी, ओखर भाव गीत के हे। गोदी मा दे दे जननी, गोदी मा दे दे जननी, नानकुन बालकवा वो, नव रंग चुनरी चढ़ाहूँ माँ। अब ये दोनों गीत ला मैं सुनेंव कि हमर आदरणीय माँ जगदम्बा ला बुलाए हे, नेवता देवत के अपन घर म बुलात हे। अउ बालमुकुंद पटेल जी हे, तीन मोला गोदी म दे दे नानकुन बालकवा। तो ये दोनों गीत ला मैं पिरोय अउ बहुत एमा मोला संघर्ष भी लगिस हे। अउ संघर्ष के साथ साथ ये गीत ह मोला बहुत ही बढ़िया लगथे, तेखर सेती अपन रूप से गीत ला परोसे हंव। वो गीत ऐसे हे कि मैं एक लइका हूँ, माँ जगत जननी मोला ये धरती म भेजे हे, तो मैं तो ओखर खुद के लइका हूँ, त मोला कृपा कैसे मिलना चाहिए? तो भाव ऐसे हे। गोदी मा ले ले माता हो, गोदी मा ले ले माता, मैं तोरे लइका वो, पा जातेंव महूँ तोर दुलार हो माँ, पा जातेंव महूँ तोर दुलार हो माँ। गोदी मा ले ले माता, गोदी मा ले ले जननी, मैं तोरे लइका वो, पा जातेंव महूँ तोर दुलार हो माँ। हे भवानी, पा जातेंव महूँ तोर दुलार हो माँ। कब ले मैं तरसेंव माता ममता के छइहाँ ला, अचरा मा तोरे संसार हो माँ। कब ले मैं तरसेंव माता ममता के छइहाँ ला, अचरा मा तोरे संसार हो माँ। बिनती ला सुन ले माता, अरजी ला सुन ले दाई, बना दुलरवा वो, पा जातेंव महूँ तोर दुलार हो माँ। दरअसल ये गीत ला गा गा में मन विभोर हो जाथे। सही बात हे। त इतना सुग्घर सुग्घर गीत आप मन गाए हव, देवी गीत भी आप मन गात हव, यानी कि एक खास तरह के बस गीत आप मन नहीं गावा, आप मन हर प्रकार के गीत ला गात हव। जी। जी। अब जैसे नवरात के सीजन आथे, हर जगह नवरात वो आथे, जेन मा, जेन जंवारा या माँ जगत जननी के सेवा करथे, ओला बरुआ कहे जाथे। आप मन ला यूट्यूब के माध्यम से मैं ओला गीत ला बहुत ही अंदर से करथौं कि मैं खुद झूमे लगथौं। अच्छा। जेन माँ जगत जननी के अगर कृपा पावत हे या ओखर से जो भी मांगना हे अउ वो गीत में झूमना हे, तो ओला बरुआ कहे जाथे। अच्छा। वो गीत ऐसे हे, हे बरुआ झूपत हावय दाई तोरे अंगना वो, बरुआ झूपत हावय दाई तोरे अंगना वो, थैया थैया लंगुरवा नाचे संग मा वो, तोरे सेवा म माया मैं बोए हंव जंवारा, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो। तोरे सेवा म माया मैं बोए हंव जंवारा, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो। बरुआ झूपत हावय दाई तोरे अंगना वो, बरुआ झूपत हावय दाई तोरे अंगना वो, थैया थैया लंगुरवा नाचे संग मा वो। तोर सेवा म माया मैं बोए हंव जंवारा, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो। तोर सेवा म माया मैं बोए हंव जंवारा, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो। पहिली पहार कुंवार के महीना मा बरुआ के बीज गिराए हंव। फूल सिरी फल धजा लिमाऊ वो, मैया तोरे चरण म मढ़ाए हंव। मैं लगाए हंव भभूति अउ चंदन वो, मैं लगाए हंव भभूति अउ चंदन वो, तोर बर लाने हंव लाली चूरी कंगना वो। तोर सेवा म माया मैं बोए हंव जंवारा, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो। तोर सेवा म माया मैं बोए हंव जंवारा, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो, अउ रंगे हंव दाई तोरे रंग मा वो। का बात है, अतका सुघर आवाज आप मन पाए हव। आप मन के आवाज ला सुन के ऐसे लगत है जैसे बस हमन सुनते रहन। जी। फिर अब कार्यक्रम के अंतिम कड़ी में हमन पहुंच चुके हैं सूरज जी। तो जो नवा कलाकार है, जो छत्तीसगढ़ लोक कला के क्षेत्र में आना चाहत हे, लोकगीत के क्षेत्र में आना चाहत हे, तो वो जो नवा कलाकार है, नवा जो लोगन है, ये क्षेत्र में अपन खास नाम पहचान बनाना चाहत हे, तो उमन ला आप मन का संदेश देना चाहत हो? अब जैसे मोला अनेकों फोन आथे, चाहे रात के 12 बजे रहे, चाहे 1 बजे रहे, फोन आथे तो कोनो तारीफ करही, तो कोनो अउ कुछ करही, ऐसे फोन आते रहिथे। लेकिन बहुत झन बोलथे, "भैया, महूँ ला आगे बढ़ना है, मोर बर गाना निकालना है, मोला रिकॉर्डिंग कराना है, मोला हीरो बनना है।" तो मैं सब झन ला बोलता हूँ कि ठीक है, मैं सब झन ला मौका दूहूँ और जितना मोर बन पड़ही, और वो में जितना भी हमर, जितना भी भाई कलाकार मन है, नया नया उपजत है, ओमन ला सब ला मैं मौका दे हूँ। काबर कि जो भी मेहनत जो मैं करे हूँ, ओखर सेती ओखर मन के तकलीफ ला जानहूँ, काबर कि जेन तकलीफ पाथे, वो तकलीफ के भावना ला समझथे। सही बात है। और ओखरे सेती मैं सब झन ला भी मौका देता हूँ। तो सूरज जी, आज आप मन हमर स्टूडियो म उपस्थित होके अतका सुग्घर सुग्घर गाना हमला सुनाए हो, अतका सुग्घर सुग्घर गीत के प्रस्तुति दिए हो, अउ अतका सुग्घर सुग्घर बात करे हो कि जेखर ले हमला पूरा विश्वास है कि जोन लोगन मन अभी जो न्यूज़ 36 के खास कार्यक्रम जो हमर पहुना जेला देखत हे, तो वो जो लोगन हे, ओमन ला एक प्रेरणा मिलिस होही आप मन के तरह ही बने बर, कि अगर छत्तीसगढ़ लोक कला के क्षेत्र म अगर ओमन आना चाहत हे, तो ओहू मन आ सकत हे अउ अपन एक खास नाम अउ पहचान बना सकत हे। तो आप मन आज हमर बीच म आए हो, अपन समय निकाले हो, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमर बीच आए रहिस छत्तीसगढ़ लोक कला के एक खास कलाकार सूरज श्रीवास जी। सूरज श्रीवास जी, जिखर कना हमन आज गोठ बात करे हन, बहुत सुग्घर सुग्घर गीत हमला सुनाइस हे और सुग्घर सुग्घर बात करिस हे। तो आज के कार्यक्रम ल लेके आप मन के का कहना है, एला बिल्कुल हमला बताओ। और संगे संग न्यूज़ 36 म छत्तीसगढ़ के खबर ले अपडेट रहे बर आप मन फेसबुक म हमर पेज न्यूज़ 36 लाइव ला लाइक करो, यूट्यूब म हमर चैनल हे न्यूज़ 36 लाइव, तेला सब्सक्राइब करो। संगे संग हमर मोबाइल ऐप हे न्यूज़ 36 लाइव, तेनो ला आप मन डाउनलोड गूगल प्ले स्टोर ले कर सकत हो। आज के हमर कार्यक्रम हमर पहुना म आज बर अतकेच, मोला दो विदा, जय जोहार।